ॐ श्रीरुद्रप्रश्नः अथ लघुन्यासः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ अथातमानगं शिवातमानगश्रीरुद्ररूपं ध्यायेत्। शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यम् अभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राणां धारिणं शूलपाणिनं ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखां युद्योतधारिणं वृषस्कन्धस्समारूढम् उमादेहार्दधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययम् सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजः सम्यक् ततो यजनमारभेत्। ॐ प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु, पादयोर्विष्णुस्तिष्ठतु, हस्तयोर्हरस्तिष्ठतु, वायोरिन्द्रस्तिष्ठतु, जठरे अग्निस्तिष्ठतु, हृदये शिवस्तिष्ठतु, कण्ठे वसवस्तिष्ठन्तु, वक्त्रे सरस्वती तिष्ठतु, नासिकयोर्वायुस्तिष्ठतु, नयनयोश्चन्द्रादित्यौ तिष्ठेतां, कर्णयोरश्विनौ तिष्ठेतां, ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु, मूर्ध्न्यादित्यास्तिष्ठन्तु, शिरसि महादेवस्तिष्ठतु, शिखायां वामदेवस्तिष्ठतु, पृष्ठे पिनाकी तिष्ठतु, पुरतः शूली तिष्ठतु, पार्श्वो शिवाशङ्करौ तिष्ठेतां, सर्वतो वायुस्तिष्ठतु, ततो बहिः सर्वतो अग्निर्ज्वालामाला परिवृत्तस्तिष्ठतु, सर्वेष्व अङ्गेषु सर्वा देवता यथा स्थानं तिष्ठन्तु, मागं रक्षन्तु। अग्निर्मे वाचि श्रितः, वाग्हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, वायुर्मे प्राणे श्रितः, प्राणो हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, सूर्यो मे चक्षुषि श्रितः, चक्षुर्हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, चन्द्रमा मे मनसि श्रितः, मनो हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, दिशो मे श्रोत्रे श्रिताः, श्रोत्रगं हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, आपो मे रेतसि श्रिताः, रेतो हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, पृथिवी मे शरीरे श्रिताः, शरीरगं हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, ओषधि वनस्पतयो मे लोमसु श्रिताः, लोमानि हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, इन्द्रो मे बले श्रितः, बलगं हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः, मूर्धा हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, ईशानो मे मन्यौ श्रितः, मन्युर्हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, आत्मा आत्मनि श्रितः, आत्मा हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, पुनर्म आत्मा पुनरायुरागात्, पुनः प्राणः पुनराकूतमागात्, वैश्वानरो रश्मिभिर्वावृधानः, अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपाः। अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः
संकर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्य परमपुरुषः स एष रुद्रो देवता। नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकम्। श्रीसाम्ब सदाशिवप्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः। चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखायै वषट्। निरूढपशुबन्धात्मने कवचाय हुम्। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट्। सर्वकृत्वात्मने अस्राय फट्। भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। अथ ध्यानम्। आपाताळनभस्थलान्तभुवनब्रह्माण्डमाविस्फुरत्। ज्योतिस्फाटिकलिङ्गमौळीविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः। अस्तोकाप्लुतमेकमीशमनीशं रुद्रानुवाकाञ्चपन्। ध्यायेदीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चेच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहावसितहिमरुचा भासमानाभुजङ्गैः। कण्ठे कालाकपर्दाकलितशशिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः। त्रक्षा रुद्राक्षमाला प्रकटितविभवा शाम्भवा मूर्तिभेदा। रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन् नोतिभिः सीदसादनम्। ॐ श्रीमहागणपतये नमः। अथ शान्तिपाठः। शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे क्षीरं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे अभयं च मे सुगं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। श्रीरुद्रप्रश्नः नमकम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यात इषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः। शिवा शरव्या यातवतया नो रुद्रमृडय। याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ता विचाकशी। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे। शिवां गिरित्रतां कुरु माहिगंसि पुरुषं जगत्। शिवेन वचसा त्वा गिरीशा च वदामसि। यथा न सर्वमिज्जगदयक्ष्मगं सुमना असत्। अद्य ओचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक। अहिगश्च सर्वान् जम्बयन्त सर्वाश्च यातु धान्यः।
असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुस्सु मङ्गलः ये चेमागं रुद्रा अभितो दिक्षु श्रिता सहस्रशो वैशागं हेड ईमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनन् गोपा अदृशन् उदहार्यः उतैनन् विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरार्त्नीयोर्जां याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्य धनुस्त्वगं सहस्रसाक्षशतेषु दे निशीर्य शल्याणां मुखा शिवो न सुमना भवर् विद्यं धनुकपर्दिनो विशल्यो बाणवागम् उत अनेशन्यस्येषव आबुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मिडुष्टमहस्ते बभूवते धनु तयास्मान् विश्वतस्त्वमक्षमया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो ये इषुधिस्तवारे अस्मिन्निदेहितम् ॐ शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेनानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेतै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन अव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुकाविभ्यो जिगागं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमोऽसि मद्भ्यो नक्तं चरद्भ्य प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णेशिणे गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो
अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः। नम आव्यादिनेभ्यो विविध्यन्तिभ्यश्च वो नमो नमः। उगनाभ्यस्तृगं हतिभ्यश्च वो नमो नमो। गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो। व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो। गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो। विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो। महदभ्यशुल्लकेभ्यश्च वो नमो नमो। रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः। रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः। सेनाभ्य सेनानीभ्यश्च वो नमो नमः। शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः। कुलालेभ्य कर्मारेभ्यश्च वो नमो नमः। पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः। इषुकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो। मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः। श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः। नमो भवाय च रुद्राय च नमः। शर्वाय च पशुपतये च नमो। नीलग्रीवाय च सितिकण्ठाय च नमः। कपर्दिने च व्युप्तकेशाय च नमः। सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो। गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो। मिढुष्टमाय चेषुमते च नमो। रस्वाय च वामनाय च नमो। बृहते च वर्षीयसे च नमो। वृद्धाय च संवृद्वने च नमो। अग्र्याय च प्रथमाय च नमः। आशवे चाजिराय च नमः। शीघ्र्याय च शिव्याय च नमः। ऊर्म्याय चावस्वन्याय च नमः। स्रोतस्याय च द्विप्याय च नमो। ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः। पूर्वजाय चापरजाय च नमो। मध्यमाय चापगल्भाय च नमो। जगन्याय च बुध्नियाय च नमः। शोभ्याय च प्रतिसर्याय च नमो। याम्याय च क्षेम्याय च नमः। उर्वर्याय च खल्याय च नमः। श्लोक्याय चावसान्याय च नमो। वन्याय च कक्षाय च नमः। श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः। आशुसेनाय चाशुरथाय च नमः। शूराय चावभिन्दते च नमो। वर्मिणे च वरुथिने च नमो। बिल्मिने च कवचिने च नमः। श्रुताय च श्रुतसेनाय च नमो। दुन्दुभ्याय चाहन्याय च नमो। धृष्णवे च प्रमुषाय च नमो। दूताय च प्रहिताय च नमो। निषङ्गिणे चेषुधिमते च नमस्तीक्ष्णे शवे चायुधिने च नमः। स्वायुधाय च सुधन्वने च नमः। श्रुत्याय च पथ्याय च नमः। काट्याय च निप्याय च नमः। सुद्याय च सरस्याय च नमो। नाद्याय च वैशन्त्याय च नमः। कुप्याय चावट्याय च नमो। वर्षाय चावर्षाय च नमो। मेघ्याय च विद्युत्याय च नमः। इन्द्रियाय चातप्याय च नमो। वात्याय च रेष्म्याय च नमो। वास्तव्याय च वास्तुपाय च नमः। सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय चारुणाय च नमः। शङ्गाय च पशुपतये च नमः। उग्राय च भीमाय च नमो। अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो। हन्त्रे च हनीयसे च नमो। वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः। शम्भवे च मयो भवे च नमः। शङ्कराय च मयस्कराय च नमः। शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कुल्याय च नमः। पार्याय चावार्याय च नमः। प्रतरणाय चोत्तरणाय च नमः। आतार्याय चालाद्याय च नमः। शष्पाय च फेन्याय च नमः। शिखत्याय च प्रवायाय च
नम हिरण्याय च प्रपत्याय च नम किगंशिलाय च शयनाय च नम कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठाय च गृह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नम काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नम पागं सव्याय च रजस्याय च नम शुष्काय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नम उर्व्याय च सूर्म्याय च नम पर्ण्याय च पर्णशद्याय च नमो पगुरमाणाय चाभिघ्नते च नम आक्कीदते च प्रक्कीदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नम आनिरहतेभ्यो नम आमिवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहित येषां पुरुषाणां मेषा पशूनां माभिर्मारोमो एषा किञ्चनाममत या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने शयद्विराय प्रभरामये मतिं यथा न शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं गामे अस्मिन्नातुरम् मृडानो रुद्रोतनो मयस्कृधि शयद्विराय नमसा विधेमते यच्चं च योश्च मनुराय जय पिता तदश्याम तव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो वदि पितरं मोत मातरं प्रिया मानस्तनुवो रुद्ररिरीशः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदिर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोग्न उत पुरुषग्ने शयद्विराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूयदा च न शर्म यच्च द्विबर्हाः स्तुहि श्रुतं गर्तसदं युवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रं मृडाजरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मिन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरगायोः अवस्थिरा मघवद्भस्तनुष्वमीडवस्तुकाय तनयाय मृडय मिडुष्टं शिवतमः शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिवसानम् आचरं पिनाकं बिभ्रदागये विकीरिद विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं हेतयोन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुओस्तव हेतयः तासामिशानो भगवः पराचिना मुखाकृदि सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषागं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवा शितिकण्ठा शर्वा अदक्षमाचराः नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासकपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतां जनान् ये पथां पतिरक्षय ऐलभृदा यव्युद
ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुकावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्च भूयागंसश्च दिशो रुद्रा वितस्तिरे तेषागं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणादश प्रतिचिर्दशोदिचिर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यं द्विष्मो यश्च नो द्वेष्टि तं वोजम्बे ददामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्रौ यो अप्सु य ओषधिषु यो रुद्रो विश्वाभुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुहि यश्विषु सुधन्वायो विश्वस्य शयति भेषजस्य यक्ष्वा महेशौ ओ मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यगं शिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयुतं पाशामृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पायि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तक तेनान्येन आप्यायस्व सदाशिवो ॐ शान्ति शान्ति शान्तिः। अथ चमक प्रश्नः ॐ अग्ना विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वां गिरः द्युम्नैर्वाजेभिरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सोश्च मे चित्तं च म आदितं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परुगंसि च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्रागुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुगं च मे सुपतं च म रुद्धं च म रुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे
द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीनं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे अभयं च मे सुगं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे ऊर्क् च मे शृणुता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपितिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म औद्भिद्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे बहु च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षितिश्च मे कूयवाश्च मे अन्नं च मे शुश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे प्रियं गवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे निवाराश्च मे अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे सीसं च मे त्रपुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म ओषधयश्च मे कृष्टपच्यं च मे कृष्टपच्यं च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पतां वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च म एमश्च म इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मे अश्विनौ च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अगंशुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे अधिपतिश्च म उपागंशुश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्ती च म आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऋतुग्रहाश्च मे तिग्रायाश्च म ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्निवतश्च मे हारियोजनश्च मे इद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे देष्णियाश्च मे सृचश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च म उपर्वाश्च मे दिशवणे च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे पूतभृच्च म आदिवनीयश्च म
अग्निद्रं च मे हविर्दानं च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे ववृतश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेधश्च मे पृथिवी च मे अदितिश्च मे दीतिश्च मे द्यौश्च मे शक्वरीलङ्गुलयो दिशश्च मे यज्ञेन कल्पतां ऋक्च मे साम च मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे ऋतुश्च मे व्रतं च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रदन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रव्विश्च मे त्रव्विच्च मे दित्यवाच्च मे दित्यौहि च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवसश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौहि च मे पष्टवाच्च मे पष्टौहि च म उक्षा च मे वशा च म ऋषभश्च मे वेहश्च मे नङ्वाच्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतागश्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे चतस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे वाजश्च प्रसवश्च पिजश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा च वैष्णियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ ईडा देवहुर्मनुर्यज्ञने बृहस्पतिरुक्था मदानि शगं शिषद्विश्वे देवासु उक्तवाच पृथिवी मातर्मामाहिगंसिर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि वधुवदिष्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमुद्यासगं शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरो नुमदन्तु ॐ शान्ति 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 ॐ कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि नारायणायेति समर्पयामि ॐ तत्सत् कृष्णार्पणमस्तु।